अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, छछरे तालुके में अॼु असीं हिते आया आहियूं गुलवंत शाह गाज़ी जी दरगाह ते। ऐं हिते इंडिया जो बॉर्डर तमामु वेझो आहे। हू साम्हूं ओपी ॾिसिजे पई इंडिया वारनि जी, ऐं हुन खां ओड़े पासे पाकिस्तान आहे, हिन पासे पाकिस्तान आहे, परे पासे इंडिया। सो असांजी हिते हाज़िरी थी। असांजा प्यारा पहिरीं दोस्त असांखे वठी आया, हामिद ख़ासि के लिए, असलम ख़ासि के लिए, सभु असांखे वठी आया। पोइ असांजी हिते हाज़िरी अची थी। ऐं दोस्त जे चवण ते कुझु अर्ज़ु रखंदासीं भिटाई जा बैत त कड़ा डूंगर काह घणी चित वाटन आॾा वट सोरींदस संघर में पुनल कारण पट छप्पर तो मां छट अचे आरी जाम जी। कड़ा डूंगर काह घणी जित ऋण ततो राओ तितर मथिए तिनखे डूंगर में जॾाओ जॾहिं जाम पुनू जाओ तॾहिं थी वस वणकार में। घोड़न आई सभु काऊं त कवाटन कुठी हुयम सजण हिकिड़ो विझी फोड़ायो न की पुनल खां रुठी पोइ बर मथे बुठी ससुई जी सैयद ते ॾींहं ततो डूंगर भरियो लिंगे लॻी लुख हिकु असुही ॿियो आबन आहे टियों बर में लॻी बुख कीअं रिढ़े ऐं कीअं रोए की सारियो पुनल सुख हे ॿारो चाणा बख पियस यादि पब में उन गॾी पिरीअ खे अधूं थी हूंदा केची लॾे जूअ छॾे हाड़े में हूंदा पिरी कन पवंदा सॾ मुंहिंजा सैयद चए। उन गॾी पिरीअ खे सिज छॾियो सत पलाणी दे पिरनि खे रोई ॾिनम रत जीजल आऊं जत ॾिसी लायां ॾुखड़ा। उन गॾी पिरीअ खे आयो इज़राइल जोराणे से जेॾियूं काल न को कील आयो मौत दलील मारींदो मुराद से। उन गॾी पिरीअ खे इज़राइल आयो हाज़ा फिराक बैन को बैनी जे घरो ॻाल्हायो अची जाॻायो मलकल मौत मुठीअ खे। वढे चिरे चिचरे कोई कीमो कयाऊं वॾा नाल नींहं जा हथनि से आयाऊं कहल न कयाऊं विधाऊं लूण वढनि में। वढे चिरे चिचरे खुरड़े लाथाऊं खल हियो पियो हुअ में कंहिं न ॿुधा हुल संदा सुरन सल मूंखे आछाऊं अब्दुल लतीफ़ चए। वढे चिरे चिचरे चौंक ॾिनाऊं चीहूं लालण लाइ लतीफ़ चवे मुंहिंजो रूह करे रीहूं कंहिं कोन सुयूं दाहूं मुंहिंजे दर्द जूं। वढे चिरे चिचरे फोड़े कयाऊं फारूं ॼर ॼराटो जिंदड़ियो लॻो अंदर में आरूं तंहिंखां पोइ तंवारूं कयम केच धणीअ खे। वढे चिरे चिचरे कयाऊं अधो अध इश्क जी अब्दुल लतीफ़ चवे करे काम सद जिनी ॾिना कंध तिन हासिल कयो हबीब खे। वढे चिरे चिचरे अंदर अध कयोम डमर ॾेरनि जो विसरी कोन वियो तंहिंखां पोइ थियो आरो अजीबन जो। वढे चिरे चिचरे छॾियाऊं चुल्ह मथे चाढ़े मूंखे महबूबन विधो मच्छीअ जी मारे हींअर वेचारे आहो न पलियो अजीबन जो। वढे चिरे चिचरे पटी न कयाऊं पाण किथां लॻो लतीफ़ चई ॿारो चाणो बाण हिते हेकलड़ी हाण सरतियूं मूं सूर पिराया। वढे जिन विध्यास वेझे ई थे थिया तुर्त ॿधाऊं पटियूं ऐं रूह कयाऊं रास पोइ हींअरा तिनी पास त घार त घायल न थी लतीफ़ सच लतीफ़ जी लतीफ़।